संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवो कि अभी काफ़ी दिन से मैं अभी कोई वीडियो नहीं डाले हवों, जेकर कारण हवे कि अभी नवरात्रि के चलते हुए सब जगह पोंगा रेडियो बजत हे, जैसे कि आप मन सुन सकत हो बैकग्राउंड म्यूजिक का आत हे तेला, और एकर चलते मैं अभी कोई वीडियो नहीं बना सकत हूँ। साउंड इफेक्ट के बहुत ज़्यादा प्रॉब्लम आत हे, तो मैं सोचा अभी एक व्लॉग डाल दूँ। तो मैं आज जात हूँ महासमुंद, और आज देखथन महासमुंद के नज़ारा। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवो कि हमर महासमुंद जाए बर निकल गए हैं, तो फिर पहले तो तुमन ला हमर गांव के दुर्गा दिखाए तो एक नज़र एती भी मार लो। ये रहिस हमर गांव के माता रानी। अब चलो हमन चलथन महासमुंद। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवो कि मैं महासमुंद जाए बर निकल तो चुके हूँ। महासमुंद से हमर गांव है 4-5 किलोमीटर के दूरी हवे, ज़्यादा दूरी नहीं है, बस 4-5 किलोमीटर की दूरी है। तो मैं महासमुंद जाए से पहले खैरा जाहूँ। मोर दोस्त हवे भोज भाई, जे हमर इंतजार करत हे, तो पहले ओला पिकअप करहूँ वहाँ से, ओकर बाद हम दोनों साथ में जाबो। हम दोनों नहीं, हम तीनों। मोर साथ वो भाई हवे एक झन मोर, हम तीनों जाबो। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवो कि मैं भोज भाई के घर पहुँच गए हूँ। तो चलो देखथन अभी का करत हे भोज भाई हा। वैसे बोल तो दे रहे हो पहले से, देख तैयार होत हे हमर हीरो, ए दे। ए हरे भोज भाई, जेकर हाँ। एकर वीडियो आथे सीजी फैमिली ड्रामा में। अभी हाल ही में नवरात्रि के एक ठो वीडियो डाले हे अच्छा खासा, तो आप मन ओमा जाके देख लूहू। और बाकी भाई तो तैयार हवे, तो फिर चलथन। हाँ, ठीक है। चल ठीक है, तो फिर चलथन हम महासमुंद। मोर बात सुन लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यशवंत भैया के एक ठीक नया व्लॉग हे रे, जेला हमन नवरात्रि में शूट करत हन। तो देखथन संगवारी हो, हमर नवरात्रि के जो व्लॉग हे ते कैसे बनत हे तेला, और फुल सपोर्ट बनाए रखू संगवारी हो, बहुत मेहनत करत हन, और आप मन के मया दुलार बस इसने बनाए रखू। धन्यवाद। जय जोहार। चलो अब देखथन महासमुंद। लिखा। संगवारी हो, जैसे कि हमन देखत हव, हमन महासमुंद में एंट्री तो कर चुके हवन, और चलथन अभी सीधा पहली city club, city sport club, sport club. देखथन वहाँ के नज़ारा कैसे है। अभी तो फिलहाल जो देखे हो बरोंडा चौक के हवा, महासमुंद बरोंडा चौक के हरे। जैसे कि आप मन देखत हो कि हमन ह बस सिटी स्पोर्ट क्लब में पहुँचने ही वाला हवन। देखो आज महासमुंद के माहौल कैसे है जरा। भीड़ भाड़ थोड़े से काफ़ी है, भीड़ लगा थे आज महासमुंद सिटी है। देखा। जैसे कि आप मन देखत हो कि सिटी स्पोर्ट क्लब में थोड़ा सा भीड़ भाड़, महफिल तो जमे हुए हवे, लेकिन अभी ग्राउंड खाली खाली लगत हे। अभी क्या है, टाइम भी उतना नहीं हुआ है, तो वो देखो आप मन। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हवो कि यहाँ बहुत ज़्यादा भीड़ लगे हवे हवे। चलो आज माता जी के दर्शन करथन, फिर बढ़थन आगे की ओर। क्या है, घूमना तो भी बहुत ज़्यादा है और वीडियो लंबा होते जात हे, तो ज़्यादा ना दिखाते हुए आज थोड़ा से एक झलक दिख लो, देख लो। ये हरे हमर फुहारा चौक के माता दुर्गा जो विराजमान हावे। सजावट भी देख लो, सजावट कैसे करे हावे। संगवारी हो, जैसे आप मन देखत हव कि ये आ गेन हमन गांधी चौक, हमर महासमुंद के गांधी चौक श्री राम मंदिर। यहाँ माता जी विराजमान हवे, बहुत ही अच्छा दृश्य बनाए हुए हवे। यहाँ फुहारा के एक डिजाइन निर्मित करे हवे। देखो यहाँ माता जी कितना मस्त लगत हे, एकदम मस्त सुंदर सजावट हवे। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, ये हरे हमर महासमुंद के महामाया मंदिर। यहाँ के भीड़ भाड़ तो आप मन देख सकत हो, कैसे भीड़ भाड़ हवे और कितना अच्छा सुंदर तरीके से मंदिर ला सजाए हुए हवे। यहाँ के लाइट डेकोरेशन देखो, कितना मस्त लगत हे। चलो आगे जाके देखथन का है प्रोसीजर। ये भाई। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो कि यहाँ कितना भीड़ भाड़ लगे हवे माँ महामाया मंदिर में। अंदर के दृश्य आप मन ला दिखात हूँ। अंदर तो बहुत ज़्यादा भीड़ हवे, जेकर वजह से मैं जा नहीं पाहूँ, तो आप मन यहीं से देख लो। ये हरे हमर महासमुंद के माँ महामाया मंदिर। बहुत ज़्यादा भीड़ होए के वजह से मैं अंदर जा तो नहीं पाहूँ, बहुत ज़्यादा टाइम हो जाही मोला, तो यहीं से आप मन ला दिखाए के कोशिश करत हूँ। जैसे कि आप मन देखे हो, ये हरे हमर महासमुंद के माँ महामाया। चलो, अब यहाँ के दर्शन तो हो गए, अब चलथन आगे की ओर। त अंदर के नज़ारा आप मन देख सकत हो, कैसे भीड़ भाड़ यहाँ लगत हे, कितना ज़्यादा भीड़ भाड़ हे, कितना सुंदर दृश्य है। भारत माता के मूर्ति हवे, प्रतिमा हवे, यहाँ पे सब श्रद्धालु जन के भीड़ लगे हुए हवे। और देखो यहाँ कैसे बाना सांग लेके घूमत हे माता मन भक्त। हमर महासमुंद के अंबेडकर चौक के दुर्गा समिति, यहाँ के दृश्य देख लेथन। चलो अंदर जाके। कितना सुंदर स्वागत गेट बनाए हुए हवे यहाँ। बाप रे, यहाँ तो बहुत ज़्यादा भीड़ लगे हुए है यार। पता नहीं अंदर जा भी पाबो कि नहीं। तो यहाँ के भीड़ आप मन देख सकत हवो। शायद यहाँ तो अंदर जाना पॉसिबल नहीं लगत हे मोला, बहुत लेट हो जाही। तो कइसे चलबो भाई वापस? बस सर, वो बहुत समय हो गया। तो एकर मन लिए मैं आप मन से क्षमा चाहता हूँ कि अंदर जा तो नहीं पाऊँ मैं, भीड़ बहुत ज़्यादा हवे, तो हमन वापस चलत हन। संगवारी हो, जैसे कि देखत हो आप मन, यहाँ भीड़ तो बहुत ज़्यादा हवे, तेकर चलते मैं आप मन ला पूरा दृश्य नहीं दिखा सकत हूँ। मैं बोले तो रहे हूँ कि पूरा महासमुंद के नज़ारा आप मन ला दिखाऊँ करके, लेकिन ये पॉसिबल नहीं है। देखत हो आप भीड़ भाड़, इतना ज़्यादा भीड़ है यहाँ पे लग चुके हवे, तो अंदर जाना मोर लिए अभी दिक्कत हो जाही, काबर कि अगर अंदर गए तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा बन जाही। और क्षमा चाहत हूँ आप मन से कि वीडियो कट कर करके दिखावत हवों, काबर पूरा पूरा दिखाना पॉसिबल नहीं है। जानत हो आप मन ह, पूरा दिखाओ तो काफ़ी लंबा वीडियो बन जाही। तो कहे रहे महासमुंद के पूरा नज़ारा दिखाऊँ करके, लेकिन पूरा नहीं कर पावत हूँ, काबर कि यहाँ बहुत से जगह ऐसे हावे, जिहाँ हर जगह जाना, अगर जाना भी चाहूँ ना तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा बन जाही। तो मैं क्षमा चाहत हूँ, बस अतके दिखा के। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस, ये कमेंट करके ज़रूर बताओ। और बाकी जो है, तो बस मैं अभी तुमन ला अतने ही दिखाना चाहत हूँ, और आगे के लिए मोला क्षमा करो फिर कभी। तो ये रहिस हे हमर महासमुंद शहर। संगवारी हो, हमर महासमुंद शहर कैसे लगिस, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। और सबसे पहली तो यार, मैं आप मन से माफ़ी मांगत हूँ कि मैं बोले रहे हूँ कि महासमुंद के हर एक नज़ारा दिखाऊँ, महासमुंद के सैर कराऊँ करके, लेकिन वो नहीं हो पाइस, काबर कि देखत रहे हो तुम कितना भीड़ रहिस हे, और हर एक जगह में जाते हो तो वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जातिस, तेकर नाम से मैं नहीं जा पाया हूँ। और जहाँ जहाँ अच्छा खासा भीड़ भाड़ रहिस हे, जो मेन मेन रहिस हे, जहाँ जहाँ अच्छा रहिस हे, जैसे मेन मुख्य जगह, वही जगह ला मैं दिखाए हूँ। और बाकी बहुत सारा हवे छोटे छोटे मूर्ति बैठे हुए हवे माता जी के, ओला मैं नहीं दिखा पाया हूँ, ओकर लिए मैं आप मन से माफ़ी मांगत हूँ। और वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ, वीडियो पसंद आई लाइक कर दू, शेयर कर दू, और मोर चैनल ला यार सब्सक्राइब जरूर कर दू। बाकी अब मिलथन नया नेक्स्ट कॉमेडी वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।